और एकासे हाल चाल गुट्ठी? कोड़ेम रअदन, डिब्रूगढ़ नू एड़पा एम्है। होले डिब्रूगढ़ नू असन रअदय, असन एड़पा पल्ली निंग्है हुरमी? हाँ, हाँ, एंग्है इसन एड़पा पल्ली हुरमी। अन्ने गा लोअर असम नू एड़पा रई, मेन एड़पा। एन अक्कुन अपर असम नू रअदन। ओ, अच्छा, तो अपर असम नू होले इसन एकासे रअना मना लगी? ओ, इसन मने एन कंपनी ही सर्विस ही हन्नी नू बरचकन इसन। ओ, हाँ। अच्छा, मतलब सर्विस नू रअदय औंगे ना अपर असम नू बरचकय, बा? हाँ, मला सर्विस ही थ्रू ती बरचकन कि इसन अपना अदिन अम्बुकन कि अपना कारोबार ननकन, व्यवसाय। अच्छा, बिजनेस। व्यवसाय नन्दय, अच्छा, बहुत खुशी लग्गी। हाँ। व्यवसाय नम्है कुँड़ुख़र व्यवसाय बहुत कम नन्नर और नीन व्यवसाय धरचकय, सर्विस अम्बर की व्यवसाय धरचकय तो अजम दव कत्था है कि मेना गे दव लग्गी एंगा। हाँ, तो अदिन दुकान हूँ कुल्लकन, तकेल दुकान नन बंद नंजकन कि अक्कुन पीजी नंजकदन, पीजी कुल्लकदन, पेइंग गेस्ट। अच्छा, पेइंग गेस्ट होले, हाँ। पेइंग गेस्ट गही अदगा एड़पा कमना, एड़पा गुट्ठी हूँ कमचकय का पेइंग गेस्ट गे? हाँ, हाँ, कमचकन अक्कुन लग्गानर, काम लग्गानर। और एन्ने मोटा मोटी किया ता लगा कंप्लीट मंजा, मइय्याँ हूँ पाँच ठो रूम कंप्लीट रई। हाँ, अच्छा, और तो जमे जमा एवंदा ठो, एवंदा गो की पेइंग गेस्ट कमचका रअदय रूम? ओ, एन्ने मन्नी 20 जन बेसे समनर। पेइंग गेस्ट तो अच्छा ये इनकम बना लगी हो, हाँ, लगता है, एन्ने ओन्टा रूम गे एवंदा बग्गे होता है, किराया एवंदा बग्गे? ओन्टा स्टूडेंट नू 5000 का एरकन होलम। अच्छा, ओन्टा आलर प्रति 5000 है ना? हाँ, हाँ। ओन्टा रूम नू एवंदा बग्गे आलर रअनर? कुई कुई रूम नू दू झन रअनर, कुई कुई रूम नू हन्नी रअनर, तीन झन रअनर। तीन झन रअनर। तो जमे जमा एवंदा बग्गे इनकम मनी काली निंग्है महीना? महीना का अन्ती, पूरा रअनर मला होले आदा 5000 के गुन धरा। हाँ। मतलब 1 लाख रुपया है ना? तो, हाँ, तो कभी कभी कमती भी मन्नर। हाँ, हाँ। अच्छा, मोटा मोटी धरा 1 लाख रुपया है, अपना। हाँ, हाँ, हाँ। ना, 90,000 ती 1 लाख गूटी निंग्है इनकम। हाँ, हाँ। तो अच्छा डहरे धरचकय नीन बिजनेस गे और इदिन और मुन्द बारे परदा और भी पेइंग गेस्ट कमआ, हाँ, हाँ। कुँड़ुख़ वर्ल्ड तंती निंगा गे दव बखदन। हाँ, हाँ, हाँ। हाँ, हाँ, ठीक। और ठीक है। हाँ। तो निंग्है जे सर्विस नना लक्कय कंपनी नू, अइय्या एवंदा बग्गे तनखा रहचा निंग्है? आ टाइम जब हनी कंपनी नू कोरचकन मला, दिल्ली ता कंपनी रहचा, टीवी कंपनी। हाँ, हाँ। तो अइय्या ना, अन्नु कोरचकन हन बग्गे मा रहचा, 3000 बेसे ख़क्खा लक्कन आ टाइम नू। अच्छा, 3000 बेसे। हाँ, तो एका चान गही कत्था हिके? मने एका बछर गही? ईद हनी, अक्कुन एंग्है प्राय हनी 30 साल मंजा केरा ईद। 30 साल नू 3000 ख़क्खा लक्कन, हैं? हाँ, हाँ, हाँ। और हनी एंग्है गा टूरिंग मना लगिया मला। हाँ। एंग्है कंपनी ही काम गे असदय मला, यात्रा ही तरा काना। तो अच्छा, तो अबड़ा टूरिंग नू निंग्है पैसा बना लगिया? हाँ, कुछ कुछ बना लगिया यहूँ। हाँ, हाँ। तो निंग्है अगर नौकरी नू रअना, अपने ना 1 लाख 800 पैसा कुन तनखा निंग्है? के जन अन्ती कंपनी कत्था तो, इन्दला अबड़ा अबड़ा टीवी कंपनी गुट्ठी कमजोर मंजा केरा मला। तो एन्ने एंग्है आगे तिम ओन्टा इच्छा रहचा मला, अपना तिम इन्द्रिम नन्ना। हाँ। तो आ हिसाब ती एन एकदम हनी नन्नुम केरकन। हाँ। और दोकान हूँ एन प्राय 13 साल एंग्है हनी दोकान रहचा इलेक्ट्रॉनिक्स ही। इलेक्ट्रॉनिक्स दोकान रहचा। हाँ। हनी इलेक्ट्रॉनिक्स ही 13 साल बेसे दोकान नंजकन। फिर अदिन अम्बकन की अक्कुन पीजी हनी नंजकन, भाड़ा चिचकन। ती अन्नेम नन्नुम, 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 नन्नुम अक्कुन पीजी सिस्टम नू अंड़सकन। तो ये पीजी सिस्टम जे नीन कमचका रअदय, तो इया खाली रआ गे भई अड्डा चिअदय का आर गे ओन्ना मोख़ना गे हूँ व्यवस्था रई? ओन्ना मोख़ना गे नम्है व्यवस्था मनी। तो 5000 नू मइय्याँ इंक्लूड रई अबड़ा हुरमी? हाँ, इंक्लूड रई। एन्नेम निंगन बआलदन और एन्नेम हनी 50% खर्चा मनी, 50% रई खाली। हाँ, हाँ। तो उल्ला भर गोटा बिजी मंदन अरी ख़ोख़ा नू। अच्छा, दो भाई नंदर। हाँ। और कुछ मंडी गुट्ठी बीता गे किचन नू आल हूँ उइकर रअदय होते। आल उइकदन, नम्है कुँड़ुख़नी दिम हिके। हाँ। तो अदी गे हूँ तनखा एन खाली, हाँ, हाँ, चिदम, एन खाली जमा काम नम्है आलर तिम नन्दन। नन्नर तिम नन्दन। अच्छा, तो नलख नन्ना गे ओन्टा कुँड़ुख़नी और नीम दो भाई अइय्या लक्कर रअदर। हाँ, एन लक्कदन और एंग्है आली गांती डॉन बॉस्को नू मास्टरनी ननी। अच्छा, अच्छा, अदु दव कत्था। हाँ, हाँ। भले कि बहुत बढ़िया डहरे धरचका बिजनेस की लाइन नू। नम्है कुँड़ुख़र गे बिजनेस तरा मल कानर, बग्गे नौकरी चाकरी गही तरा कानर, और अक्कु सरकारी नौकरी गा धीरे धीरे खतम मन्नुम काला लगी, हुरमी निजीकरण मना लगी सरकार की पॉलिसी ती। हो, हो। और बहुत सारा डिपार्टमेंट नर निजी कंपनी के हिस्सा चिअलनर। हाँ, हाँ। तो ई बेड़ा नू नौकरी गुट्ठी होरमर गे सरकारी नौकरी ख़क्खरना बहुत मुश्किल रई। हाँ, मुश्किल रई, हो। तो निंग्है जैसे नीन जे जॉब ननालदय, पहले इलेक्ट्रॉनिक्स की दुकान नंजकय, अक्कुन फिर पीजी कुल्लू। तो इतनी के एक नम्है कुँड़ुख़र गे मोटिवेशन मन्ना चाहिए। मोटिवेशन गा मन्ना लग्गो, लेकिन नम्है ओन्टा कमजोरी रई, एन्ने निंगन तेंगालदन। हाँ, नम्है आलर तनी सुन नेखा कत्था नू चाड़े, मने ईगो बहुत रई बा, है ना? हाँ, बहुत रई, हाँ, हो, हो। ईगो रई, चाड़े इस एन्ने एंगन समझुओस, एन्ने, एन्ने बअना। हाँ, हाँ। और जैसे नीन बिजनेस नना लग्गय मला। जैसे कि बिजनेस अगर किराना गुट्ठी हूँ, एन्ने गुट्ठी की, जे डेली नीड्स गुट्ठी की हूँ, निकी ननालनर होले, उधरा बहुत होअर बा नम्हर, है ना? हाँ, हाँ, हाँ। उधरा होअनर के दिन आप किरता मल किरतोर गुट्ठी, हाँ, हाँ, हाँ। है ना? तो अन्ने नू बिजनेस ननू आलर गे गा बड़ा दिक्कत मनो कालो, मला अगर की पैसा फसरी। हाँ, हाँ, बहुत दिक्कत मनो, हाँ। तो एन्ने ती हूँ नम्है आलर रिस्क पोलनर होआ और एक प्रयास नन्ना तार की डुबरी काली दुकान दौरी बिजनेस। हाँ, हाँ, हाँ। नम्है सोच अरगी परदा मेनलदय। हाँ, हाँ। नम्है आलर ही सोच अरगी परदा और नाम बिजनेस ननू आलर गने नम्है कॉन्टैक्ट मल मनी मला, मल रअदत। हाँ, हाँ। नम्है आलर कहियो बिजनेस ननू आलर गने अदी ही नेगेटिव हन्नी भाव नर मला, ई ठकनर एन्ने टाइप ही। हाँ। नेखा सोच अन्ने हूँ रई, अन्ने मनी मला। तो नम्है लागे तीरालनर और एन्देर बओय। अक्कु बिजनेस लाइन दिम अन्ने हिके कि नीन एन्दा बग्गे बेनिफिट ओथरआ ओंगदय अइय्या नू हर चीज गे। हाँ, हाँ। हर आलो नू। तो अगर ठकना गुट्ठी कत्था तो मल दी, है ना? हाँ, हाँ, हाँ। सामान ती नीन 5% हूँ, ओए 10% हूँ, 15% हूँ, अदगा निंग्है बिजनेस ऊपर रई मला। हाँ, हाँ, हाँ। तो नम्है आलर बहुत सीधा रअनर कुँड़ुख़र। और हाँ, हाँ, सीधा रअनर। आर सोचनर का रे इनका ठगना और हन्नी नन्ना वाला काम हिके बअर की। हाँ। एन्ने निंगन मेन्दन, एसन निंग्है एड़पा पल्ली एसन रअदय गुट्ठी, एन्ने मेन्दन। एंग्है एड़पा पल्ली गा रई झारखंड नू। झारखंड नू। झारखंड नू एड़पा रई लोहरदगा नू। लोहरदगा नू। लोहरदगा, हाँ, लोहरदगा तो ओरतोस रअस एंग्है हनी संगेस। अच्छा। विनोद भगत चिन्हा होय। एन्देर नामे? विनोद भगत। ओन्टा एतवासी हनी स्कूल रई मला। हाँ, हाँ, अदगा इदा गुमला गुसन रई, गुमला नू रई। हाँ, हाँ, हाँ। गुमला जिला नू रई। तो अइय्या हनी कराटे हूँ सिखाबआ लगियस। अदा बॉक्सिंग गुट्ठी एन्दरा एन्दरा अदिन सिखाबआ लगियस, आगे ढेर आगे ता कत्थन बआ। विनोद भगत रअस लोहरदगा नू। आस मास्टर रहचस, एम पढ़आ लक्कम आ बेरी आस कॉलेज नू पढ़ाबआ लगियस। अच्छा, अच्छा, मना हूँ मन्नोस, हनी तनिक हनी पतला केरकुन रअस, नट्टा केरकुन रअस, बहुत हनी ऊँचा मल्लस। हाँ, तो अब विनोद भाई आसिन बआलदय होते लग्गा। ओ, अच्छा, अच्छा, अच्छा। है ना, नाटम रअदस, पतलम रअस। हाँ, हाँ। हाँ, हाँ, हाँ। हाँ, आसिन बआलदय होले नीन, है ना? हाँ, आस कुँड़ुख़ पढ़ाबआ लगियस, असन लोहरदगा नू। अच्छा, अच्छा। बीएस कॉलेज नू कुँड़ुख़ पढ़ाबआ लगियस। अच्छा, अच्छा, अच्छा। लोहरदगा ती एन पढ़चकन असन बीएस कॉलेज नू। तो असिन अख़दन एन विनोद भगत। हाँ, ताकेल हन्नी, तनिक हन्नी स्कूल गुट्ठी नू हूँ लक्कर रहचकन एन, असन मेंबर बेसे हूँ रहचकन एन तस गुसन, काला बरआ लक्कन। शुरू शुरू कुल्लिया साहब रई। लूर डिप्पा स्कूल नू? हाँ, आगे जब शुरू नन्दस मला ख़ेना एड़पा रहचा, ख़न्ने तिम काला बआ लक्कन। अच्छा, होले असन एन्दरा नी मेंबर गे हैसियत ती काला लक्कय का टूड़ता? हाँ, मेंबर मने इन्द्रिम प्रॉब्लम गुट्ठी मना लगिया ख़ने करिया गे मेख़ा लगियस मला। अच्छा, एतवा बाबस। हाँ, तकेला असले कुछ कुछ हन्नी मंजा कि एन इदा 3 साल ती मला केरका। निंग्है हेद्देम हन्नी एन्दरा बअनर इदिन। कुड़ू बअनर का एन्दरा, कुड़ू। हाँ, कुड़ू रई, लोहरदगा ती हाड़े रई। हाँ, असन और ओन्टा स्कूल पुरना मंजकी रई अक्कुन। अइय्या हूँ मेंबर बेसे रअदन एन। अच्छा। नागराज उराँव कुल्लकादस। संगे मिलरकम की एम इसले केरकम की कत्था गुट्ठी नंजकम की। हाँ। असन 3 साल ती लक्कम लक्कम की अक्कुन हन्नी क्लियर मंजा, ई साल ती क्लास शुरू मंजा केरा, 150 बेसे मंजा ख़द्दर। कुड़ू नू बाचकय रा? हाँ, कुड़ू हेद्दे, नागराज उराँव हेकदस, आसी नम्है नागराज उराँव, और अन्नी चोन्हस हेकदस, अत्रा तसदीम हेकदस, तो ई आसाम नू गोलाघाट नू बस्सस केरस, तकेले आसी मने आगे साहेबार बेसे रहचस तो, साहेबास दिम रहचस, कुड़कस केरस तो, आसी एक्सपीरियंस रई तो, आसी करना और मिलकम क्या और इसन हनी स्कूल हनी नंजका रई। अक्कुन ऑलरेडी शुरू मंजा केरा। कुड़ू ता स्कूल की बारे में एन बल्ला लगदन। काहे का एन लोहरदगा तन जरूर हिकदन, एंग्है एड़पा भुइहरी पद्दा हिके। लेकिन एन असन मल रअदन, असन मल रअदन एन। एन छत्तीसगढ़ नू रअदन, छत्तीसगढ़ नू। और हनी उषा रानी अबड़र गे बरचनर रे? हाँ, उषा रानी, डॉक्टर उषा रानी, अदगा इसन, एम्है गुसन मल रई, तो अदगा, अदिगे एड़पा हन केरका रअदन, एम्है गुसन मल बरचकी रई। तो एन गा, एन्नेम साहेबस गने जुड़कन ख़ने, उत्तर जमा तर कुत्ता चिकादस। अच्छा, अरे मतलब कि बिजनेस की संगे संगे नम्है समाज और कुँड़ुख़ की बारे नू हूँ सोचदय बुझुरदय, या हूँ समय बेड़ा चिअदय, है ना? हाँ, हाँ। तो अक्कुन, हाँ। तो ये कुँड़ुख़ कत्था गुट्ठी गे हूँ, मतलब, काफी जोर लगाबआलदय बुझारी। हाँ, जोर लगाबआ, मने, एंग्है आगे तिम हूँ सोच तो रहचा, कारण आइडेंटिटी मा रई मला, होले आलर ती तिरस्कार मन्ना मनी मला। हाँ। हाँ। और नीन अख़दय का बलदय एन बआ पोल्लोन, इसन आसाम नू एम्है आइडेंटिटी मल्ला मला। हाँ, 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 निंग्है अत्रा जैसे आदिवासी बओर बा उराँव बओय होले फट से अख़ोर मला। हाँ। इसन निंगन बओय होले उराँव हेकदन बा कुँड़ुख़ हेकदन बओय होले ने हूँ बल्लोर। हाँ, बल्लोर अदी ख़ोख़ा नू डायरेक्ट बओर नीन लेबर हेकदय, कुली हेकदय, एन्ने बओर मला, बगान ता कुली हेकदय, एन्ने बओर मला। तो ई टाइप ही एंगन अजम जब खटकी मला। हाँ, और इतरा मने हनी ST मलनर मला, तो जॉब नू बहुत कम रअनर। ठीक रई। हाँ। छोटे मोटे जॉब रई होले मास्टर दिम ननर, हाँ, और अपना बाल बुती ती कुछ ख़क्खर महलक मल्ला दिम इतरा सर्विस वाला। आगे, तो एन इदिनिम एन मने ऑल इंडिया बेसिस नू मने सोचदन जे नम्है आलर जे ने सक्सेस रअनर बा ST Kota नू कोरचर की संख्या बढ़रा केरा मने नौकरी, जैसे राँची नू कोहले कोहाँ कोहाँ बिल्डिंग गुट्ठी थी मला नम्है आलर ही। हाँ, लेकिन एन असन हूँ ढेर कुद्दकादन जे कहियो नम्है आलर गे नम्है आलर हन्नी डोनेशन चिआ मल बेद्दनर। हाँ। ई स्कूल जे बआलदन मला कुँड़ुख़ ता। हाँ। हाँ? हाँ। अदिन ओना द मांडर हेद्देम निंग्है हनी बेड़ो ती ओन्टा डहरे उरखी रई। बरी हनी मांडर तरा। हाँ। आ डहरे नू ओन्टा स्कूल एम आगे शुरू नना गे बहुत लक्कम। तो मा मंजा, आ टाइम नू एम हनी कलेक्शन गे हूँ तनी गुना शुरू नंजकम, लेकिन कहियो अपना मन ती, माने काम ने हेकनर मला, अदिनिम बल्लनर अक्कुन कुँड़ुख़र। हाँ। एन्देरना कि मेनलदय, एन नॉर्थ ईस्ट ही कत्थन खाली तनी गुना बआलदन निंगन। हाँ, हाँ, हाँ। नॉर्थ ईस्ट नू एन्देर मनी, नागारिन एरोय मला, होले, हाँ। धरम और हनी जाइत। हाँ। अबड़ा अदिन फरक नन्ना अख़नर। खासीरिन हूँ एरोय, बोड़ोरिन हूँ एरोय, त्रिपुरीरिन हूँ एरोय। हाँ, अरुणाचलरिन हूँ इबड़ा धर्मन फरक नना अख़नर। माने पहिला आर जैत नू इजनर। जब जैत नू पहिले इज्जर मला, होले धर्मन गे आर बछाबओर दिम। हाँ, हाँ। बुझल दे? हाँ। धर्म नू इज्जर होले आर छिची छन मंजर मला, आर कुँड़ुख़ ती एकासे हनी जोड़गर ख़क्खरर। जैत ती जोड़गर मंजर मला। खाली धर्म धर्म नू एका बेद्दोर बा। हाँ, हाँ। हाँ, तो ईद माने उल्टा प्रोसेस मंजा केरा। तो उल्टा प्रोसेस नू नाम लौरआ दत कुछ मला। ये नम्है कुँड़ुख़र और जो इदा मुंडा गुट्ठी, संताली गुट्ठी रअनर मला। हाँ। इन्नु एन्ने तरी, आपस में लड़नर धर्म भी लेके, जाति भी लेके। हाँ, हाँ, हाँ। है ना? लेकिन दूसरा तरा मल एथरी एन्ने झगड़ा गुट्ठी धर्म गुट्ठी भी लेके। हाँ, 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 हाँ। माने साउथ तरा हूँ कालो है, तो आर तम्है ई सब चीजन मल एरनर गुट्ठी। हाँ, ईद खाली नम्है आदिवासी नू रई। नम्है जे तो छोटा नागपुर बेस गही जे आदिवासी। हाँ, हाँ, हाँ। एकदम बिल्कुल सही बआलदय। इय्यम रई एन्ने, इय्यम रई। इय्यम रई। तो ई सोच इसले बरचा। एन गा ईरिन हूँ, जुदी मौका ख़क्खरो होले ईरिन गा अज्जम जोर केरओन एन खाली ई सोच परदिया इसले। इबड़र एन्देरगे नम्है हनी पंगु नंजर सर। तम्है समाज गे खड़ा मना गे पोलनर। अरे, खाली धर्मन छटा बअनर चिअनर। इया, नीन गे एन्ने कोहाँ, एन गे निंगन धाइन बओन, जम्मा ती कोहाँ कत्था निंगन एन धाइन बओन। हाँ, एकासे। नीन जे ननालदय मला। हाँ। हाँ, निंग्है हनी जैसे कैपेसिटी या तो जे भी ननालदय, हाँ। इदिन ओन्टा जोड़ना ही काम है। कुन गा कई झन आलर करोड़पति भी मंजर केरर हुई, देश तरा। हाँ। लेकिन नम्है समाज गे चिहुट नन्ना गे आर पोल्लनर, अक्कु गूटी बलकनर। असन अगर साहेबरर बओर मला होले आर 10,000 हूँ चंदा चिचियर। लेकिन नम्है आलर गे नम्है जाइत ही काम गे बओर होले मल चिअनर। मल चिओर बा। एन मेनालदन, एन एकदम सन्नी ती लेके अदना खाले, क्लास 7 नू रहचकन ख़ने ती मीटिंग कादन। एकदम ठौका। एन निंग्है एतवा गारिन बओय, नारायण उराँवसिन बओय, हरि उराँवसिन बओय, जम्मा गे एन भिड़र कादन। निंग्है उड़ीसा ती बओय, छत्तीसगढ़ गोटा कुद्द कादन। हाँ। लेकिन बड़ा दुख ही कारण कि एन मला एंगा गे आइडेंटिटी नू एकदम चींख़ा उठियन लगे। जब एंगन बअनर जे ए हनी लेबर हिकदस, एंगा गे अज्जम जोर लगे। अंगे मा जिद ती एन इबड़गे नंजकन। एंग्है दुई झन मइय्याँ रअनर, दुई झन मइय्याँ हिकनर एंग्है। अच्छा। तो दुनो झन मास्टर डिग्री नन्ताचकन, सन्नी अबो एमकॉम नंजा, कोहाँ अबो बीएससी नंजा कि एजुकेशन नू मास्टर डिग्री नंजा। हाँ। अच्छा, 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 हाँ, एन मला पढ़चका बग्गे। एन हायर सेकेंडरी खाली पढ़चका रअदन। लेकिन एंग्है ओन्टा खाली सोच रहचा, हाँ। लेकिन माने एंग्है जे बनो नम्है समाज गे। अदिन पहले गे एंग्है एड़पा ती शुरू नन्नन मला। हाँ। हाँ। तो आ चीज एंग्है बहुत कंफर्म रहचा। और एंग्है और ओन्टा सोच रई, एंग्है कुकेर अगर नन्ना तरा काओर, हाँ। होले एन आरिन बेदखल ननोन एन। एकदम स्पष्ट वादी हिकदन एन। हाँ। खाली कुँड़ुख़स मना लग्गो, और अगर मा मनोस, होले आदिवासी नू हनी कंसिडर मनो। हाँ। लेकिन नन्नर गे मला। तो एंग्है मइय्याँ ही, कोहाँ मइय्याँ ही दिसंबर नू बेंजा हूँ रई, कुँड़ुख़स हिकदस, कुजूर हिकदस। मला तो एन्ने संस्कार अच्छा चिच्चका ते ख़द्दर गे, तो अतका अन्ने मला, हाँ। ख़द्दर मनोर। हाँ, हाँ, हाँ। तो माय बाप पर एक संस्कार चिओर ख़द्दर गे अन्ने मनो, गार गही उज्जना एकना हूँ अन्ने मनो। तो अक्कु निंग्है गुसन तो अक्कु कुँड़ुख़स नू अम्मे नू ख़क्खरा। सोच रई, कभी भी मौका ख़क्खरो। एंग्है ओन्टम विचार रई जे साहेबरारिन जवाबदेही कमना रई। हाँ। इदिन बिना जवाबदेही ती इबड़ा नम्है आलर एकदम नरक नू उतरिया छन। और नम्है आलर ही भरोसा एन्दरा रई, साहेबरार इन्द्रिम भी बओर आद करेक्ट हेके और आर ही कत्थन मेन्नर होले आद हूँ ओन्टा नम्है समाजन जब आगे होअलनर होले आर ओन्टा जवाबदेही मन्नर का मन्नर। हाँ, हाँ। तो जवाबदेही आर जब तक नीन मा ठहरोय, आ गूटी नम्है आलर हनी मा मन्नर, सही मा मन्नर। एन कैथोलिक हिकदन। हाँ। नम्है आलर अदा नीन जे बआलदय मला कि हाँ। धरम नू पहले एकेनर, धरम नू मने हाँ। जात पात अपन समाज ती बग्गे धरम नू महत्व चिअनर। है ना? हाँ, हाँ। तो धरम गे आलर पूरा इन्द्रिम भी नना गे समर्पित मन्नर कानर, पैसा और पैसा चिचोर, हाँ, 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 समय चिचोर, उर्मी किसिम की त्याग नना गे तैयार रअनर आलर। लेकिन अपन आइडेंटिटी गे बओय मला होले आर मल तंग्है ख़ेक्खा बढ़ाबओ। कड़मा नेस्से चरंती सोचना ही कड़मा जे तो ये सोच ही कड़मा रई मला अद नेस्से चर। हाँ। आंगे आर गे आर दरकार दे मा पड़ा रआ ली। ती इदिन एन हूँ अनुभव नन्दन एन। जम्मा चीजन अम्बनर की चला कानर। हाँ। लेकिन सरना गे खेड्ड मा चटकू। समाज के एकसन बओय कि नहीं, चलो शांति मार्च करना है, चाहे कहीं पे प्रोटेस्ट करना है, है ना, होले ये खेड्डे बनी बाली ती बाहरी मालूम। तो अक्कुन जम्मा आलर अपना अपना समाजन खड़ा नन्ना गे, कुँड़ुख़, माने बोड़ो समाजन, हाँ, माने जे भी रअनर, हाँ। हनी जोर चिआलनर, ननालनर, नम्है आलर अपना समाज गे खड़ा मना गे राजी। और एंग्है सोच ढेर रअनर, एन्ने गे बहुत खर्चकन समाज गे, उमर रहचा ख़न्ने। हाँ। और एन पैसा गे कहियो मला केरकन, एन एतवासी मेनो होले तेंगा ओंगोस। हाँ। पैसा ही ख़ोख़ा कहियो मा केरकन, एन अपना दिमाग ती नंजकन और इन्ना 30 साल, 32 साल मंजा अपना ती मुन्ना आदन, कोई नौकरी ती मला मना एन्ने। अच्छा। हाँ, तो अने आंगे माने एकदम बारीक ती एरदन माने सन्नी सन्नी ती एरदन। हाँ। इन्द्रिम काम हूँ सन्नी मल्ली और माने सोचा गे अलग बन, नना गे अलग गो। और नन्ना बआलना और अपना ती सोचो कि अदिन डायरेक्शन नना के आगे काना मला। हाँ। इबड़ा नम्है आलर नू हूँ बग्गे हनी बारीकी ती मा नन्नर मला, आगे जमा तीरा कानर। एन्देर हाँ। रहचा रई हूँ मल्ला अक्कुन। नन्ना आलर परदा लगनर, ना तीर नुम काला लगदर। हाँ, हनी पहिला जाइत नू खड़ा मना लग्गो, ख़ोख़ा धरम बरई। हाँ। ठीक रई? ई चीज लोअर असम नू अक्कुन बआ ली। लोअर असम ता कुँड़ुख़र तनिकुन पियोली हनी साहित्य सभा गुट्ठी, कुँड़ुख़ साहित्य सभा, हाँ। हनी गुट्ठी नन्नू नन्नू, हाँ। हाँ। तो आर ता कुछ कार्यक्रम मनाली और साहेबरार ही हन्नी कत्थन अख़ालनर। तो लोअर असम नू एन्देर मंजा, लोअर असम नू कुँड़ुख़र अपर असम ती बहुत जाति मामला नू बहुत बग्गे कजक रअनर, निंगन ई कत्थन हूँ तेंगालदन। अच्छा। तो, हाँ, हाँ। ठीक रई, नीन बेड़ा चिच्चके और इन्दा दव कत्थन चाहका। ठीक। और निंगा ती भाई बिजनेस के बारे नू मोटिवेशन ख़क्खरा और बहुत गुद्दा कत्थन बाचका कि नम्है यूनिटी एकासे बना लगी और एकासे मन्ना चाहिए, तो इबड़ा गुट्ठिन तिंका है, तो बहुत बहुत धन्यवाद निंगा गे। हाँ, निंगन हूँ धन्यवाद चिअदन।